जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं लाला राम अउ परबुधनीन महतारी के भाग 3। संगवारी हो, भाग 1 अउ भाग 2 में कहानी में आप मन देखे हो कइसे एक बाप ह अपन लोग लइका के खातिर उनकर बर मौसी माँ ला देथे अउ वो मौसी माँ अतना बहुत अच्छा व्यवहार के रथे कि वो ह अपन खुद के लोग लइका समझ के उनकर सेवा जतन अउ हर प्रकार के जरूरत ला पूरा करथे। ओकर बाद इही बीच में आ जाथे वो महतारी के भाई लाला राम ह, जे ह वो लइका मन के प्रति द्वेष पैदा करके उनकर से वोला अलग करना चाहथे, वो घर परिवार ला छोड़ाना चाहथे। लेकिन वो महतारी समझ जथे कि ये मोर भाई ह मोला दिग्भ्रमित करत हे, अइसे कहिके ओकर बाद ओला घर से भगा देथे। कुछ दिन बाद में लाला राम ह एक नया पैंतरा लेके आथे अउ अपन बहिनी ला सचमुच में दिग्भ्रमित कर देथे। अंततः ओकर बहन जो हे, वो महतारी जो हे, वो लइका मन के प्रति द्वेष आ जथे ओकर अंदर, अउ कइसे लइका मन ला तरह तरह के दुख देथे, ओकर बाद में ओमन ला कइसे घर ला निकाल देथे, ओकर बाद कहानी में कइसे मोड़ आथे, आगे कहानी का होथे, तेला चलव आओ संगवारी देखथन लाला राम अउ परबुधनीन महतारी के भाग 3। तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, कुर्बान तुझ पे जाऊं, ये जिंदगानियां, तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, कुर्बान तुझ पे जाऊं, ये जिंदगानियां। है मेरे बेटा लौट के आजा, बिन तेरे हर खुशी अधूरा है। आके तू देख मेरी हालत को, आके तू देख मेरी हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरा है। है मेरे बेटा लौट के आजा। बाबूजी, तोर बिना नहीं रे। माँ, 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 पास बुलाती है, मुझको सताती है, पास बुलाती है, मुझको सताती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, आती है, पास बुलाती है, मुझको सताती है, पास बुलाती है, मुझको सताती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, आती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, आती है। हे दुर्गा माँ, ये अबला भाव से अउ कतना परीक्षा लेबे परमात्मा। जिया तो करथे अपन आप ल मैं आत्महत्या कर लेंव, लेकिन शास्त्र कथे आत्महत्या करना पाप हे कहिके। यदि पहिले ले आत्मज्ञान होय रहतिस परमात्मा कि मौसी माँ लाय से लोग लइका ऊपर ये अत्याचार होथे, कभू मैं मौसी माँ नहीं लातेंव। लेकिन कहाँ होबे मोर संतोषी सूरदास, अपन बाबूजी के आवाज ला सुन के एक बार अपन बाबूजी से मिल ले मोर संतोषी सूरदास। नहीं त बिन पानी के मछली तड़प तड़प के अपन प्राण ल त्यागथे, वइसे आज तोर बाबूजी तड़प तड़प के प्राण ल त्याग दे हे। एक बार अउ पुकार के देखथों, हो सके माँ शेरा वाली मोर संतोषी सूरदास ल मोर से मिला दे। बेटी संतोषी, बेटा सूरदास। बेटी संतोषी। आज ये तोर अभागा बाबूजी ला माफ कर दे बेटी संतोषी। सूरदास, आज ये तोर बाबूजी का चेहरा देखाय के काबिल नहीं रह गे। आज दुनिया वाले यही कही मोला बेटी बेटा हो कि मौसी माँ के साथ मौसा बाप बन गे। तोर बाबूजी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए बेटी बेटा हो। तोर बाबूजी के जिंदा रहते हुए आज तुम्हार ये हाल। हाँ बेटी संतोषी। का बात ला बता? अइसे का बात हे तोर बाबूजी ला बता बेटा। छोटे से बड़ा हो गया, लेकिन एक ठो सिक्का भी नहीं उठा रहे हो बाबू। नहीं उठाए बेटी। माँ, 50,000 चोरी कर। वो भी 50,000 रुपया के इंजाम। ये तूने वो भीख मांगे खा लूँ रे पापी। हाँ। लेकिन ये घर में दोबारा वापस आ। तोर बाबूजी आगे बेटी। अगर ये घर में दोबारा वापस आऊँ। अइसे का की? तोर मरवे माँ के मर। वाह रे दुष्टिन हत्यारिन, मोर बेटी बेटा ला अइसे कसम खवाए। हाँ। अगर ये दुनिया में मोर माँ जियत रहिस। हाँ, मोर लाल। दुनिया में देख के बुलाया जा बेटी बेटा करके। जरूर बुलातिस बेटी, जरूर बुलातिस। आज वो माँ की मोला याद आ। आज देखत हस वो माँ के याद आथे कहिके संतोषी, तोर बाबूजी वो माँ ला कहाँ से लाए? आज तोर माँ रहतिस बेटी। करतिस 16 सिंगार हो, तीर परोस ला बला के बेटी। करतिस तोला सिंगार। आज यदि काश ये दुनिया में तोर माँ जिंदा रहतिस बेटी, तुमला देख के कतिक गदगद होतिस, खुश होतिस। लेकिन आज का करबे बेटी, तीर पड़ोस के दाई मन ला बलातिस, अउ तोला बढ़िया पुतली जइसे सजातिस। अब ये घर के डेहरी में डोली में बइठा के सुंदर बिदा ल करतिस बेटी। लेकिन आज तोर बाबूजी अभागा कुछ नहीं कर सके बेटी। मोला माफ कर दे मोला। हाँ बेटी। ते बोले रहे था बाबूजी। हाँ। भले ते खाना पीना खिला दे। बोले रहेंव बेटी। हाँ। अब पूजा करे बर मत खिला दे। हाँ। आज वो पूजा के फल मिले, मिल गे। आज पूजा के फल मिल गे कथस बेटी, अइसे का प्राप्त होइस बेटी? बाबूजी। हाँ बेटा सूरदास। आज बहनी के भक्ति से बाबूजी। हाँ। माँ शेरा वाली प्रसन्न हे बाबूजी। माँ शेरा वाली प्रसन्न हे बेटा, अइसे का चमत्कार करिस बेटा? बाबूजी। हाँ। आज ये तो अपना बेटा, ये दुनिया ला, अउ आप ला देख। का बोला, देख सकथस बेटा, आज जी भर के देख ले बेटा, वही ला कहे गे बेटा। नैन गया तो चैन गया। आदमी के यदि नैन बंद हे बेटा, तो आदमी अपन शकल ल कतना भी सुंदर बना ले, ये शरीर के कोई मूल्य नहीं रहय, ये शरीर के कोई कीमत नहीं रहय बेटा। बेटी संतोषी, आज तोर बाबूजी चार भाठा में गर्व के साथ गे हे, आज ते अपन मरे हुए माँ के आत्मा ला शांति प्रदान करे बेटी। मैं देखत हों ये दुनिया में हर माँ ला बेटी जन्म दे, त मोर संतोषी बेटी जइसे दे। ये दुर्गा माँ के तपस्या करके अपन भाई के आँख के रोशनी वापस कर दे बेटी। ते तो कथों बेटी, कोई साधारण बेटी न हस, बेटी के साथ साथ दुर्गा के रूप में हस बेटी। हाँ बेटी। ये तो मोर बचपन से पूजा अर्चना के फल। हाँ बेटी। माँ शेरा वाली के चरण वंदना कर ले। चलो बेटी। तही मोर प्राण प्रभु। तही मोर प्राण प्रभु, तही जीव आधार, तही मोर प्रभु करही जीव उद्धार। कर ले भजन भैया होही बेड़ा पार। कर ले भजन भैया होही बेड़ा पार। रही मोर प्राण प्रभु करही जीव उद्धार। रही मोर प्राण प्रभु करही जीव उद्धार। कर ले भजन भैया होही बेड़ा पार। कर ले भजन भैया होही बेड़ा पार। ओ हो हो हो। ओ हो हो हो। बेटी संतोषी। हाँ बाबूजी। कब के खाना खाए हों, नहीं खाए हों मोर लाल। अंदर देखो खाना हे या नहीं हे। हाँ बाबूजी। शांति। तोर लइका मन आइन शांति? आई, तो लइका मन ते हा खोजे ल गे रहे दाई। हाँ। ओकरा मोला पूछ। अब लइका मन ल खोजे ल जाहूं रे हत्यारी। तो मैं जानत हूँ। काबर कि लइका मोरे हे, लइका के ठेका मैं ले हों। काबर कि लइका के ठेका ले हों, लइका मोरे, मोला ही दर्द होही। जब से रायपुर से हम बार बार पूछा तोला रे हत्यारिन कि मोर संतोषी सूरदास कहाँ हे? एकर बावजूद झूठ ऊपर झूठ बोले, कहाँ हे कथा देख कर आके ये लइका मन कहाँ रहिन जोरी? ये लइका मन धरती आसमान अउ रे हत्यारिन। मैं तो सोचें रे दुष्टिन, तोर माँ बाप तोर नाम शांति रखे हे, मोर घर ला बहुत शांति से रखही कहिके। कभी कभी आदमी नाम से भी कर्म करथे, लेकिन पल भर में घर ला शांति, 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 शांति रख दे रे हत्यारी। तोला का माफ करे हों? जी ह तो करथे रे हत्यारिन, तोला कुटी कुटी काट के गिद्ध कौआ ला खवा दे। तोला क्षमा करों, तोला का क्षमा करों? ते तो एक नांगिन से भी बदतर निकले रे हत्यारिन। ते सोचे रहे होबे, ये घर में जाहूं अउ एक नांगिन बनहूं, लेकिन ते भूल गे रे हत्यारिन। मोर संतोषी बेटी माँ दुर्गा के एक भक्तिन रिहिस, जेमे तेह कामयाब नहीं होय। तेह यदि भक्ति नहीं रहती त न जाने मोर बेटी बेटा के सत्यानाश कर देते रे हत्यारे। उही ले कथे, जइसे राखे साइयां, मार सके न कोई, बाल न बांका कोई करे, होई। आज दर्द होथे, लेकिन वो दिन ला याद कर रे हत्यारिन, जे दिन मोर बेटी बेटा ला मार पीट के घर से बेघर निकाले, ओ दिन ओकर मरे हुए माँ के आत्मा के रे हत्यारिन, तो का मत करो। मैं तो सोचत रहेंव सतयुग में जइसे सती सावित्री रिहिस हे, सती अनसुईया रिहिस, लेकिन आज कलयुग में घला झांसी की महारानी लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई रिहिस रे हत्यारिन। आज अच्छा घर ल ते उजाड़े के कोशिश करे हे। तोला ये पूछथों रे हत्यारिन, आज रामचरित मानस इतिहास हे। सतयुग में एक मंथरा पैदा होइस, जे राम ला 14 वर्ष के लिए वनवास करिस रे हत्यारिन, लेकिन राम ला 14 वर्ष रावण के विनाश के खातिर करिस। तोला ये पूछथों रे दुष्टिन, आज ये चारभाटा में कोन मंथरा पैदा होइस? कोन मंथरा पैदा होइस? आज चारभाटा में अइसे कोन से मंथरा पैदा होइस, बता? जब एक मोर लोग लइका ला बाहर निकाले। मोर भाई लाला राम के अच्छा। तोर भाई लाला राम के बात ला माने। दीदी कुआं में कूद जाता, कूद जा, कूद जा मेरे हत्यारिन। कुआं में कूदे बर डर लगथे। कुआं में कूदे बर डर लगथे। यदि अपन जान के प्यारा हे रे हत्यारिन, लाला राम ला जिंदा हो या मुर्दा, जब तक 9:11। मैं अच्छा, कहाँ खोजे ले जाबे हे? मैं तो ए कथों रे हत्यारिन, ये संसार में तोर जइसे नारी जन्म मत ले, अउ यदि जन्म लेथे नहीं, जन्म लेते ही मर जा। तोला जान के प्यारा हे, ए घर से 9, 10, 11, 9, 10, 11। तोर सही नारी कोन हो? तोर सही नारी कोन हो, धन हो संसार मा। आगी लगाए तैं हा जम्मो परिवार मा। आगी लगाए तैं हा जम्मो परिवार मा। तोर सही नारी कोन हो, तोर सही नारी कोन हो, धन हो संसार मा। आगी लगाए तैं हा जम्मो परिवार मा। आगी लगाए तैं हा जम्मो परिवार मा। जइसे करनी, वइसे भरनी, जइसे करनी, वइसे भरनी, ये दुनिया मा होत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जइसे करनी, वइसे भरनी, जइसे करनी, वइसे भरनी, ये दुनिया मा होत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। ए, काकर घर के बहू हे? ए बहू, ए बहू, ए दे ल धरहू हे। आई, का मोला नइ चिन्हस रे? आई ते कोन हस? आई, मैं तोरे हे हरों, तोरे हे रे। हाँ, जान डरेंव। कोन हे हरस तेला जान डरेंव वो। मोर पहिली वाले बाई। शरम नइ लगे रे भाई वाला। रात आई मोर भाई मोला चिन्हथे के नइ चिन्हे कहिके। पल्लू ल अइसे ढाके ढाके आत रहे हो भाई। अउ ते हा पल्लू ल ढाके ढाके आत रहे हो। आई। त ते कोन हरस, मैं नइ चिन्हों। आई, मैं तोरे हरों, तोरे हे, वो वाला दीदी, वो वाला हद वाले। वाले? कते वाले? वो हद शांति वाले। आई शांति? आई हाँ भाई। शांति हरस? हाँ भाई। हद रे क्रांति। अउ ते घम घम ले मुड़ी ल ढाके रहे दीदी। हाँ भाई। मैं एला का कहां तो हुरहा उघारिस त, एला हमर गांव बहू होही कहां। ए बहू नो हे। हाँ, नो हो, नो हो। मोर बीबी ए। आई, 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 का रे? मोला, मोला, बड़े जन कैंप लगा हाथ रे। हाँ, वो बात अइसे हे। हैं? चारभाठा के महिला मन हा मोला सरपंच चुनाव खड़े करे। आई, हाँ, सरपंच में रे। महिला मन मोला एकदम जीत कर दिन। कइसे रे? आई हमर मन ढाकल बोले नइ आय लाला। आई हाँ भाई। तोला मस्त बोले ल आथे। हाँ, योग्यता देखथे। त मैं महिला मन ला कहेंव नइ बोलों। आई। ओमन कथे बोल ना। आई। मैं कहेंव नइ बोलों। ओमन कथे बोल ना। आई। त लट्टे पटे मैं हा सरपंच चुनाव खड़े होएंव। हाँ, बने करे। मैं तो कथों, ए दुनिया में हर बहिनी ला भाई मिले, ते तोर जइसे हर बहिनी के भाई होना ते तोर जइसे, तोर जइसे। ए, देखे, भाई मिले तो मोर जइसे। जइसे। अउ बहिनी मिले ते तोर ह नइ हो सके दादा। ए दीदी। अरे हाँ भाई। आज मैं गांव के सरपंच बने बर खड़े हो गे हों। आय? दाई हो, दीदी हो, ए आज लाला राम ला सरपंच चुनाव खड़े करे हों। मोर चुनाव चिन्ह हे खटिया छाप, खटिया छाप। वाह, चार पूरा वाला रे। दाई हो, ददा हो, भइया हो, बहिनी हो, माय पीला मिल के गांव भर के मन मोर खटिया म दुहू। ए दीदी, आय? माँ कसम दीदी, लेकिन अगर मैं चारभाठा के, अगर मैं सरपंच बन जाहूं, हाँ भाई। मोर गांव वाले मन बर चार तीन ठन योजना हे। का रे? सबसे पहली योजना, सबसे पहली योजना मोर ये हे। का हे रे? सबले पहली मंच बनाहूं। हाँ भाई। जतिक बाहर के नचइया आथे बिचारा मन ह। हाँ भाई। गोटी माटी म नाचथे। गोटी माटी म नाचथे भाई। मोला कलई लागथे। हाँ। तेकर ले नचइया मन बर। हाँ। मैं 100 बाई 100 के मंच बनाहूं। बड़े जर रे। अउ कूद कूद के, कूद कूद के। हाँ भाई। अइसे नाचही रोगही रोगहा मन ह। हाँ, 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 बराबर। दूसरा योजना, अउ दूसरा योजना ये हे, का हे? मैं चारभाठा के सरपंच बन जाहूं। हाँ। सबले पहिली, हाँ। जतिक डामर रोड हे, हाँ। ओला पोकलेन में खनवाहूं। ओला पोकलेन में खनवाहूं, तो बने हे रे रोड हे। तब नइ खनवाहूं। बने डामर रोड हे रे। तब नइ खनवाहूं। रोगहा मन हल्का हल्का पिए रथे, भौजी मन ला बइठारे रथे। हाँ भाई। गद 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 गद। ए भाई, मार स्पीड में कूदथे रे। रोगहा चलइया मन ला कहीं नइ होय दीदी। हाँ भाई। भौजी मन लइका ल धर के पाछू डाहर बइठे रथे। हैं? अलग फेंका देथे। फेंका देथे लाला राम। कते लइका मर जथे। भाई। त तो भौजी मन खोड़वी हो जाथे। ले मार जाथे, खोड़ी लेंगड़ी हो जाथे लाला राम। का होही? ए वाला गदगद गदगद कुदाने वाला का होही वाला? अगर मैं सरपंच बन जाहूँ, हाँ भाई। ते मैं डामरी रोड के जगह में हाँ। बड़े बड़े गिट्टी वाले बनाहूँ। बोल्डर वाले रे। रोगहा मन आधा आधा चलाही। आधा बीच में जाही पंचर हो जाही। पंचर का ढकेला पेला। ओ, बनी, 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 मोर तीसरा योजना। हैं? मोर तीसरा योजना ये हे। का हे रे? मैं हा हर गांव में जाथों। हाँ भाई। आज हमन गांव में नाचत हन ते हमर 40 कार्यक्रम हे ना। हाँ, लाला राम। 40 जगह गांव में गेंव, लेकिन जगह जगह देखथों। हाँ? हर जगह जाके देखथों, जगह जगह यात्री प्रेक्षालय बने हे। बने हे, बने हे भाई। पशु प्रेक्षालय बने रथे। बने हे। लेकिन कुकुर कुतरी नइ बने हे। हाँ भाई, कोई पूछन त नहीं हे लाला राम। कुकुर कुतरी ल देखथों दीदी। हाँ भाई। मोर कल्लाई लागथे। कइसे कल्लाई नइ लागी, बेवारस घूमथे त रे। दीदी मन ह कुकुर। वो देख भाई, नान नान वाला घूमत हावे रे। काकरो घर निकथे कुकुर मन ह। हाँ भाई। ये दीदी मन लौड़ी धर के कुदा देथे। हाँ, देखा, देखा देथे लाला राम। अगर मैं सरपंच बन जाहूँ, भाई। सबले पहिली कुकुर मन बर कुकुर प्रेक्षालय बनाहूँ। भाई, भाई, भाई। जतिक बेवारस कुकुर घूमत हे, हाँ। ओमन उंहचे धंधा रहे। बैठे जगह बैठे बैठे खाओ। हाँ, ए दीदी, भाई। मैं चुनाव के मोर गाना सुनबे का? का रे? मोर गाना बनाहूँ त सुनबे? तो वो गाना घला बनवा रे रे। भुइयां के सिंगार के गायक बनाए हे मोर गाना। आई हाँ भाई। एक गाना के 50,000। कर बनो हवे, कोन गायक हे रे? आधा पइसा दे हों, आधा नइ दे हों। आई हाँ भाई। ले सुनबे? हाँ। ए भैया नमस्ते। नमस्कार। दीदी। गाना तोर बन गे हे। हाँ, सुना दे, सुना दीदी ला। अउ पइसा बाकी हे घलो। त जीतन तो दे। भाई। पइसा देबे पूरा तब तोर गाना सुनाहूँ भाई। दे दूँगा मैं, जीतन तो दे दे, बोले तो बाहर उधर गाना। अरे मैं के जन नहीं होना का, यहाँ तो मोर पूरा। ऐसा नहीं चले, नहीं चले वइसना। त कइसे मन पइसा को भूखे हे का रे? एक एक आदमी के 50,000। त सब देबे। राशन कार्ड बनाहूँ। वाह। सब बनाहूँ मैं। ए राशन कार्ड के चिंता ते मत कर, हमर सरकार हमला राशन कार्ड दे डरे हे। हाँ, हाँ। 1 रुपया में चाउर घलक देथे। हाँ। ते कतिक में दे डारबे? फोकट में ना रे। अरे मैं फोकट में दूँ। ते सीधा सीधा हमर पइसा ला के दे, पहिली के बाँचे तेला। तोर पइसा ला मैं बराबर पेमेंट, जीतन तो दे मोला। हाँ। एक मोर दीदी हा कहाँ ला जानथो? कहाँ ला हे? नाथ का। देबो, देबो, पइसा देबो। मोर दीदी कर इतना पइसा हे। एकर कारण दे सुनाहूँ, एकर कारण। ए दीदी मैं दूँ। तोर दीदी के कारण सुनावत हँव। भाई लोगन ला देख के भाई। सुन ना यार, ए टांडिया, हाँ। कइसे सुनाबो कहत हस? कतना मेहनत करके गाना बने हे भैया। अब ओकर, पइसा दे हे। ओकर दीदी बड़ रिक्वेस्ट करत सुना देते, का के एक मन होवत हे गा। अगले दारी मोर गाना बनाबे, एक गुस्सा हे मतलब यार। मोला तो मन नइ लगत हे भाई। तुम्हार बात क्या? एक चीज पे थे। देहुच के प्राण खा देगा। ले, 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 सुना दे, चल। अरे, बड़ मेहनत में गाना बने हे भैया। अरे, पइसा दे दे गला यार। मेहनत के पइसा। ये तो हमारा कल वोटिंग है, हाँ। वोटिंग ले जीतेंगे, हाँ। पइसा तुम्हारा देंगे। चल, ठीक है। चल, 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 सुना दे, चल, चल, सुना दे। अरे, चल। ये लाला राम ला जिताबो गा, सरपंच चुनाव में येला गांव के सरपंच बनाबो गा, सरपंच चुनाव में। ये हमर गांव के सरपंच कइसे हो? लाला राम जइसे हो। अरे हमर गांव के सरपंच कइसे हो? लाला राम जइसे हो। चार चवन्नी लद्दी में। लाला राम गद्दी में। बस रे, भाई कोन से बोलत हे? का रे? लद्दी में कथा, चार चवन्नी गद्दी में के, लद्दी में। गद्दी, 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 हाँ, गद्दी। सिलाई गद्दर के मोला गद्दी में फंसावे। गद्दी में, गद्दी। दुनिया के गद्दी में फंसा भाई लवा लद्दी में गए। अरे चार चवन्नी लद्दी में, लाला राम गद्दी में, लाला राम ला जिताबो गा, सरपंच चुनाव में, लाला राम ला जिताबो गा, सरपंच चुनाव में। खटिया छाप मा बटन दबाओ, खटिया छाप मा बटन दबाओ, एला गांव के सरपंच बनाबो गा। ये हमर गांव के सरपंच कइसे हो? लाला राम जइसन हो। अरे हमर गांव के सरपंच कइसे हो? लाला राम जइसे हो। चार चवन्नी लद्दी में, लाला राम लद्दी में। अरे, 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 मिस्टेक, मिस्टेक हो गइस यार। बेचारे का? नहीं, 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 मिस्टेक हो गइस थोड़ा सा। लद्दी में कर जाओ, कोन जीतही मोला? नहीं, नहीं, नहीं। हो यार, दादा। अरे सुधार दो ना यार, स्पेशल सुधार दो। हाँ, हाँ। अरे चार चवन्नी लद्दी में, लाला राम गद्दी में, लाला राम ला जिताबो गा, सरपंच चुनाव। ए यार, भाई ह हराय त धनी रे, पुनी रे। ते मन खाती जान हमले बंद कर दे रे। तोला शरम नहीं लागे रे? मार धनी रे, पुनी रे। मनमाने नाचत हस। ये जतिक महिला मन मोर खड़े करा रही दीदी। हैं? ये मन मोर से गद्दारी करे। कैसे रे? कैसे करत हस? ये मन नोटिंग ला डारे ल गिस बहिनी। हैं? त मोर में नहीं डारतिस वो। तब काकर में डार दिए मारे? दूसरा के में डार दिस। हाँ, तो इनकर मन खर्चा नहीं करे होबे दाई। फुल खर्चा करे हंव, फुल खर्चा। हैं? ए घरों घर जतिक महिला तिकर के घरों घर जा जाके, हाँ? ए मला साड़ी दे रहे हो, कहाँ जाके करो? लागथे, तेला लागथे। उकर घर वाले मन ला, हैं? प्लेन के का पौवा बांटे, कहाँ जाके? बने करे, बने करे दाई। यहाँ तक के नान नान लइका पाए होते, नान नान लइका। हाँ, ये तो नान नान रे। उकर मन ला हगिस बांटे। बने करे भाई, का गलती करो मैं? बने करे, बने करे। खइस मोला। हाँ? अउ डार दिस दूसर के में। ए तो का थोरे, ए मन खाइने तोला दूसरा के गुण लगाइने, तो ते घर घर जाके झगड़ा करे। दीदी, हैं? जब ले तोर 50,000 ला लेगे रहे बहिनी, हाँ भाई। मैं सरपंच चुनाव हार गे। तो सरपंच चुनाव में हार गे। मोर खटिया पाटी टूट गे। हैं? मोर माड़ी गोड़ी फूट गे। मोर नेवार बर बुचक गे। ते रहन दे, रहन दे, भोगी ए मार। फेर मोर रहत ले ते टेंशन मत ले। अब आओ। हाँ? अब आओ। बाबा कथा। हाँ। ये दे, तोर भाई के रिश्ता में रायपुर दई। भाई कथा तो भाटो। तोर भाटो, तोर भाटो रे। हाँ। तोर भाटो रायपुर ले। अच्छा। का पहिए के, खाए के, खाए के, खाए के। माँ कसम खाए पिए के ला हे। आती देख, बोतल देख, आती देख, बोतल देख। दीदी। भाई व्यवस्था भाई। दीदी वो, भाई, हाँ, मैं भाई। जब ले 50,000 ला हारे हों दीदी, हाँ। तब ले बॉयलर ते बॉयलर, भाई। ओकर पुतगल नी लिस। ओकरे सेती तोर भाटो चारों माई पीला हमन कथी ले खाथे नहीं। हाँ। हाथ भर ले खाए, तन में सुरता करे, आई, मोर भाई ले बला ले, तले जल्दी जाके बला ले। तो वैसन में मैं जाहूँ। काबर नी जाबो? काबर नी जाबे? बॉयलर ला नी खाबो, नी खाबो। हाँ। ओकर हाड़ा चुचर खाबो। ओकर में जाबे हाड़ा चुचर बे रे। तभे वो मैं भाटो बर गाना बनाहूँ। हैं? सुनबे गाना ला? कैसे रे? सुनबे का गाना ला? लेना बता ना दाई। अरे मोर भाटो करे हे बेवफाई रे, चलो भैया तेरा काम ना। मोर भाटो करे हे बेवफाई रे, चलो भैया तेरा काम ना। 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 कैसे तोला खाए पर लकर धकर हो गए रे? अरे बिलई, ते दुनिया भर के खांड रहे हाथ, हैं? हमार भाटो लंग देख के खवा होई। खांड बिना भी लागत रेंगेल नहीं भाई, भाई, ये कथी अरे करहत दबा खवाए भाटो ह का। पचत नहीं है, मार पचत नहीं है। तेकरे सेती कैसे रेंगत हस ते जानथों मैं। मार जानो मानो भाई बहिनी मार, मार ए हे धर्माले आवो मोरो दीदी तेरो धर्म नहीं तो छूटे वो। ई धर्म रे ना रमे वो, आवो मोरो दीदी तेरो धर्म नहीं तो छूटे वो। धर ले हे असल धरम। तोला शरम आना चाहिए रे बिलई। अभी बाज गे, बाज गे। भाई बहिनी दुए भार किंजरे रहन त बन गे। अउ रोगहा कोई सात भार हो जाती त। मार भाई बहिनी के लत्ता चोरोबोर हो जाती। आई सुन ना भाई, आना रे। हाँ, हाँ। भाई आना। हाँ। ये दे, ते हा जब ले हमर घर ले गे हवस दाई, हाँ, हाँ, तब ले हमर घर नहीं आ। नहीं आहो बहिनी। हाँ, ये दे हमन नवा घर बना हन। हाँ, हाँ। बड़ हमर घर सगा सिला दे कहि के दाई। हाँ, हाँ। एक ठन खाए पिए बर बैठक रूम बना। अई बैठक रूम बना हो? का? त का, कैसे करूँ मैं बैठक? कैसे करबे? हाँ। सोचे तोर भाटो ह बाटल पौवा या थीमल धर के बैठे हवे दाई। हाँ, हाँ, हाँ। ते का तोर भाटो करा चुरुक चुरुक मार मांग के पीबे, हाँ। मैं का तुरंत नहीं खोली। अई रंधनी खोली में का करबे बिलई? आई ते रंधनी खोली में बायलर लाने त भुंजिया नहीं बनाहूँ रे। काला भुंजिया बनाबे? आई बायलर वाला। तोर चाल नहीं जानूँ मैं। मार अगले साल इसने वो आ रहे हो जयंती बर दीदी हो। आ रही सब। ये बिलई हा मोर रात के एक कटोरी बायलर एक एक दे रहा है। हाँ, दे रहे हो, दे रहे हो, दे रहे हो। मार एक पीस ला खा के देखा बहिनी हो, बायलर नो हे, वो सोयाबीन के बरी हे। तो बरी ला रांध दे तो बस्ती ल बता दे रे। अउ वहू सोयाबीन के बरी कैसे रांध रहा है जानथो? आई 4 आना के बरी, बरी। मारी भर के छोड़। आई मोर चड्डी छोड़ के दीदी, अउ मोर नाड़ा लेके। ए दारी के ला मैं सुक्खा बनाऊं, सुक्खा। बे। मैं ढोढो ला रसा वाला मत बना बे। सूखा बनाहूँ भाई। त ते ऐसे कर, जा ते भीतरी में बायला ला तल। हाँ। मैं तुहर का भाटो ल तलहूँ। हाँ, ले गई कभी पड़ी तो अबे रे ना। हाँ, डा, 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 रे, डा। अरे, तोला का हड़बड़, हड़बड़ हो गए रे? अरे, प्रणाम भाटो। अरे, तोला का आशीर्वाद देंव? साले बुढ़ाथस, आशीर्वाद दे लिया। अरे, आजकल आशीर्वाद देना बंद कर दे हो। अरे, खा पी ऐश कर और क्या है? अच्छा। यही तो आशीर्वाद हे, कैसे आशीर्वाद देबे? त तोर दीदी कहीं समाचार बताइस हे? वाह, दीदी बताइस हे। का बताइस हे? तोर भाटो पिए के, खाए के, पिए के। अरे, रायपुर के रहो, तेला जानत हस। या दाई, अब्बड़ मया करथस जीजू। अरे, त एक झन सारा हस त कैसे मया नइ करहूँ रे? अब्बड़ मया करथस जीजू। अरे, रायपुर ले एक से एक वैरायटी के तोर बर इंग्लिश के दारू लाए हवं। लेकिन मोर संग नी जमे भाटो। कैसे रे? मैं तो 3 साल हो गए पियल छोड़ दे हूँ। त 3 साल ले काबर पियल छोड़ दे हस रे? लेकिन मोर महाप्रसाद ह साले नी छोड़त हे। त वो नी छोड़े त तोला का अड़चन हरे? ओकरे बाटल पीथों मैं ह। ओकरे बाटल पीथस? हाँ, त ते ऐसे कर, हाँ। ते बैठक रूम में बैठे रह, मैं दीदी ल भुंजिया मांग के लात हूँ। ऐसे कर, जल्दी भुंजिया मांग के ला। देख के। दीदी। का हे भाई? ला भुंजिया ल दे। त भुंजिया तभी त भुंजा नहीं हे, भुंजात हवे रे। का कहे? भुंजात हवे। का बधिया रे, चुरोवत हस 17 घंटा रे, हैं? बायला ला कोई जादा जान ले चुरोए को, ओतरो घाव बोलबे त कुटी कुटी हो जाए। फोरन ला डार, बायला ला वो, दू तीन घाव खो, हवा हफकार हो घाव। भागे हस खाए बर रे। त नी भुकाबो? त चुरी में तो खुद दे हूँ दाई। अबे, करेजा, करेजा ल देबे। हाँ, मैं करेजा, करेजा ल देहूँ भाई। दीदी। का हे भाई? काली हमर गांव जयंती मनाइस हे। आय? बिहने के पिए रहे रोगहा। त ते का बना कर पीथे रे? मोला अड़मी अड़मी लागत हे दीदी। आय? एक आध ठन रखेस का? ये दे आधा बांचे भाई, दबा के रखे रहे हो दाई। रात के मैं सूत पारेंव देसी मार के। मार के। अउ चेत ले ये दीदी मोला नशा बाढ़ गे वो दीदी नशा बाढ़ गे। ता लिम्बू चाट ले, लाला लिम्बू चाट ले, मारे हे पौआ ओ ताया मार ले। लिम्बू चाट ले, लाला लिम्बू चाट ले, मारे हे पौआ ओ ताया मार ले। रात के मैं सूत पारेंव देसी मार के, रात के मैं सूत पारेंव देसी मार के, चेत नइ हे तई मोला नशा बाढ़ गे, वो दीदी नशा बाढ़ गे। ता लिम्बू चाट ले, लाला लिम्बू चाट ले, मारे पौआ उतारा मार ले। ता लिम्बू चाट ले, लाला लिम्बू चाट ले, मारे पौआ उतारा मार ले। तहूँ चाट ले भाटो, तहूँ चाट ले। त का तोला हड़बड़ हड़बड़ हो गए? तहूँ चाट ले, चाट ले। अरे त कैसे चखना उखना कुछ के नहीं दे रे? ले ला धर। अच्छा ला जल्दी ला डिस्पोजल। डिस्पोजल, ए दीदी। का हे भाई? दे डिस्पोजल दे। भैया दे रे। हाँ, हाँ, ले, ले, ले बना। के पैक बना हो रे? मैं एक घाव वाले हूँ। एक बार वाले हस? काबर ते जानत हस, लगातार अभी 3 तारीख तक नाचा हे। हाँ। बहुत जल्दी बैठथे मोर गला। अच्छा। बिना पानी डाले देबे। ले, ठीक हे। ले, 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 ले। हाँ, बस। जय बूढ़ा देव। अब पहले कस रे कुत्ता कमीना लाला रामा, मोरे घर, मोरे घर, मोरे घर दिखे रहिस हे तोला आगी लगाए बर, उठ रे, उठ रे। कैसे? तोला पूछथों रे। आज ये चार भांटा के अंदर में मोरे घर मिलिस आगी लगाए बर रे। अइसने दारू देथे बे। अभी तो बचे रे, कैसे मोरे घर मिले रहिस आगी लगाए बर रे? का लगाए बर? आज मोरे घर मिलिस तोला आगी लगाए बर। अच्छा, अच्छा, ओ आगी लगाए ल बोलथस। कदे वाले कथस रे? जे दिन मैं तोला मिले वाला रायपुर जात रहे। अच्छा। ओकर बाद मैं घर में आयो। हाँ। दीदी ल कथों मैं चाय पीहूँ दीदी के। अच्छा। दीदी चौनी मारत रहे। हाँ। दीदी भला करो, हाँ। हाँ। मैं चौनी मारत तो तोर चाय बनाऊँ। अच्छा। जाना तेही चूल्हा में आगी लगा ले कि। हाँ। आगी लगा रोगहा। तहन कैसे होइस रे? ओ भभक गे। बाहर, बाहर। ओकरे बात करत हो रे। हत्यारा। तोला ये पूछथों रे। सही सही बताबे नहीं ते बतात हों तोला मार पीट के नहीं। हाड़ा गोड़ा तोड़ देहूँ। काला। जे दिन मैं रायपुर गे हूँ। हाँ। मोर घर में 50,000 अलमारी में रख के गे रहे हूँ। हाँ, हाँ, हाँ। ओला कोन चोराइस रे? कोन चोरा हे? मोर घर के पैसा ल कोन चोराइस? सही सही बताओ, चार फटक मार। अच्छा। हाँ। मोर दे भाई के पैसा ला कोन लेगे हे दाई? हाँ, हाँ, महामाया दाई न दाई। हाँ दाई, हाँ दाई, हाँ। ये जमन मारथे, जना तो भाटो। ले, ले। ले जा दाई ले, महामाया कथे गा दाई हा। सही सही बताओ गाँव वाले मन, अगर जे ये गाँव का कोई मोर भाटो पइसा लेगे हो, तेरे मेरे धमतरी होही। त जानथस में कोन चोराय हे तेला? लेकिन मैं नहीं लेगे। अच्छा, त नाम बता सकथस? ओकर नाम ला नहीं जानो। त कोन चोराय हे? इंचक मन लेगे। इंचक मन लेगे। कोन चोराय हे, जल्दी बता। कमीना। कल लाथे। अच्छा, अभी कल लावत हे, अभी देखे कहाँ हस रे? भाटो। हाँ। मोर अइसे अइसे जगह ठंडा मारथस। अच्छा। जे जगह नहीं मारना। देख देख के मारत रहा रे, त कमीना। मैं नहीं लेगे। अच्छा, वो चौक में रस्सी में बांध के उइडन मारहूँ एला। जल्दी बता रे, नहीं बता, तोर हाड़ा गोड़ा तोड़ के समाप्त कर दूँ। मैं नहीं लेगे हूँ। तें नहीं लेगे हस ना? कोन लेगे हे, बता जल्दी। अच्छा। लेगे हूँ। अच्छा, 50,000 पइसा तें लेगे हे। हाँ दादा। पैसा निकाल अउ घर से 9:50। भाटो। हाँ। तोर 50,000 पइसा ल भाटो। कइसे करे रे? मैं सरपंच चुनाव हार गेंव। तोला कोन सरपंच में खड़े होल किहिस रे? ये गांव के महिला मन मोला खड़े करिस। अच्छा। मोर खटिया पाटी ल टोर दिस। ओकर बाद रे? मोर माड़ी गोड़ी ल फोड़ दिस। ओकर बाद रे? तान नेवार वाला भुला गेंव। नेवार वाला, नेवार वाला। अच्छा, औकात नहीं हे, वहाँ सरपंच में खड़े रहे रे। ले, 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 ले। अच्छा, ये मन ह सब वही पइसा के रे? हाँ, वही में के। अच्छा, ये टोपी के रुपया के रे? 3000। 3000 के निकाल ले। अच्छा, अउ सनग्लास वाले साले चश्मा, चश्मा, चश्मा पहने हे। निकाल ले। भाटो। का हो गे रे? मोर चश्मा मत निकाल भाटो। हाँ। तोर बहिनी समधिन मन देखथे। मोर बहिनी मन तो देखत हे रे। मोर मुंह म खखार के थूक दिही। अरे तोर मुंह म खखार के थूक दिही। हाँ। ओला अमृत समझ के पी लेबे रे। लिरबुठा लागथे। लिरबुठा लागथे कथस। चल एला निकाल रे, नेता जइसे हार पहने हस रे। धर बे। निकाल। कहाँ जात हस? एती आ रे गप्पन से। घर। घर जात हस? हाँ। एती आ, पहिली तोर सेवा सत्कार करहूँ, तब तोर छुट्टी देहूँ। अउ काला निकाल? एमला निकाल। जितना भी मोर घर के पइसा के पहने हस, सब ला, सब ला, सब ला निकाल। ए बे, ठंडा लागथे बे। अच्छा, आज तोला दर्द होथे, लेकिन वो दिन वो मोर बेटी बेटा ल दर्द नहीं होइस रे। वो दिन मोला गुदू गुदू लागिस। गुदू गुदू लागिस हे वो दिन। अभी तो तोर बतात हों ना, हड्डी पसली टोरहूँ रे। ला, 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 अच्छा। ला। सीधा बाय उतार, नखरा लगाथस रे। हम गा गा के उतारथन। अच्छा, गाना गा गा के उतारथस। हम गाना गा के उतारथन त बने लागथे। बने लागथे। ला, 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 ला। सीधा बाय उतार, नहीं बता, तोर खड़री निकालहूँ यहाँ। ला, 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 ला। नू, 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 नू। बहुत आथे। कोई आदमी ला हो तो खादी के कपड़ा नहीं हे, स्पेशल ले हस रे। कब कतेला? एला उतार। एला? त एला कोन उतारही रे? नहीं भाटो। हाँ? मैं बनियान नहीं पहने हूँ। बनियान तक बनियान नहीं पहन का ठेका ले हो रे? ए मन तो ही डहन ला देखथे। त ए मन कदे डहन देखही? मत देखे ल के त उतार। अच्छा। आथे अउ देख देख के। चल जल्दी उतार। ला, ला, ला। जल्दी भी कि नखरा लगाबे रे। उतारत हन न बे। अच्छा। साले दिल लगा उतारे लगथे रे भाई। दिल लगा उतारे लगथे। न, न, न। न, न। नू, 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 नू। ये क्या है? निकाल। नहीं भाई। ये दिया जल्दी। के ठन वस्त्र पहने हस रे? हाँ? के ठन पहने हस? के ठन पहने हस रे? साले तरी ऊपर पूरा कुढ़ा पहन डारे हस। नहीं भाटो। अच्छा, अब ये काकर फराक के काय रे? ये तोर बहिनी के। हाँ, त एला उतार, ओला नहीं उतारवा। उतार। एला उतार। ये पैंट ला उतार। हाँ। नहीं उतारस रे। अहू ल उतार ल कथा। ये फुल पैंट ला उतार, भले फराक ला पहने रह। नहीं भाटो। कइसे हो गे रे? ए मन ही डहन ला देखथे। अउ वो दिन, वो दिन रे। एकर तरी म कहीं नहीं हे, माँ कसम। ओकर कोई ठेकेदारी नहीं हे, उतार। तो यकीन नहीं, देख ले। अरे बोला कोई नहीं उतार, मतलब उतार। नहीं, नहीं, ले, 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 ले। जल्दी उतार। का हो गे रे? का हो गे, काला देखथस रे? मोर एक ठन ढुल गे रे। का ढुल गे? कते का ढुलिस होही? का हरे रे? यहाँ ढुले। काय रे? कांदा। साले दुनिया ला चकमा देथस रे। ले भाटो। दुनिया ल दे होबे, दे होबे, चकमा मोला नहीं दे सकस। कल लाथे भाटो। अब ये कपड़ा कहाँ के रे? अगर ते मोला एक झन सारा मानत होबे भाटो। ते कैसे करहूँ रे? तोर बहिनी सीमा ल दे। ए, समा के सीमा आ गई। अच्छा। नहीं भाटो। अब ये कहाँ के पैसा के ये चड्डा हरे? इही त मोर लास्ट हे भाटो। लास्ट रहा त कहीं रहा, यहू ल उतार। अगर एला उतार देबे, तहन कैसे हो जाए? पाकिस्तान। पाकिस्तान लगे। उतार एला जल्दी। माँ कसम, ये छत्तीसगढ़ के लास्ट बॉर्डर हे। अरे लास्ट बॉर्डर रहे तब ले हमर भारत देश में एक ले से खाबे। तो यकीन नहीं आत, देख ले। अरे जल्दी उतार जल्दी। नहीं भाटो, नहीं। साले, उतार जल्दी। ला, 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 ला। उतारथस कि नहीं उतारस रे? नहीं पहनन ना। हाँ? कि उतार हरे? जल्दी उतार। आठ मल कैसे लाग। अच्छा, भी कैसे तो लागत हे? बलाए लागे का दू चार झन रे। ले, ले। तू उतारथस के नहीं रे? ले, ले। अरे, अरे। वाह रे, वाह रे। नाचा पार्टी में जात रहे का रे? नाचा में जात रहे हो। अच्छा। पहली मैं डांसर बनो। ओकर बाद का किन्नर बनस का रे? ओकर बाद किन्नर बन गया। अच्छा, टांडिया। हाँ, बस का जी, यादव जी। हाँ, हाँ, बता ना। अरे, मोर सारा के बारे में सुने हस का जी, रेलवे में जात रहिस का? इही हरे का तोर सारा का? अरे, इही हरे मोर सारा जी। अरे, मत पूछ भाई, इतना अकन लूटिस नहीं, अब मोरो से माहौल 500 रुपया लूटे रे बाबा। अरे। आप लोग ट्रेन में मिले रहे इसका? हाँ। 50,000 लूटे रहे हो? इतना अकन लिपस्टिक लगा रहा है, स्नो पाउडर, और बड़ा विचित्र पहने रहा है तोर सारा यार। अरे, तो 500 लूटिस ताहुला जी, साहू जी। एक के घाव अच्छा। त एकर ड्रेस ह कहाँ बनथे, अइसने ड्रेस ह? अब पता नहीं भाई, कहाँ बनाथे, दू डान में, दुरुग डान बनथे कथे। एला ट्रेन में एक के घाव बोले हो। हाँ। का बोले जात हस? का बोले साहू ला? अरे निकाल रे, निकाल। अच्छा। ताने खसा खस निकाला। अच्छा। बजता है भाटो, मोला एकदम, हाँ। कैसे लागथे का? त आज कैसे ते चार भांठा में कैसे चुतिया बनाए बउआ हस रे? कौन घर ले निकले पहले? भाटो। हाँ। एकर पहले से डबल फायदा हे। ऐसे का फायदा हे रे? अगर तोला गर्मी लगत हे, हाँ। मनमाड़े थूक ले से। अच्छा। अउ तोला ठंडा लागत हे, हाँ। चुमुक ले बैठ जा। अरे, घर से भागे के पहले तोर शांति दीदी ल घर से ले जा। बोला? ए तोर दीदी। एला लेगेल कथस भाटो। ते जाना तो मैं बन ढंग से मोरे बाइल नहीं चला सको। हाँ। त तोर बाइल का खरीदा। ए ला। ले, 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 जा। शांति। मैं तो कहा तोला लाज होना चाहिए, शर्म होना चाहिए रे हत्यारिन। जी हाँ तो करथे तोर भाई के जे स्थिति करे, वो स्थिति करे भोज लेकिन तोर भाई से निकल जा घर से। बाज गे रे बिलई नितन याद रही है। लट्टे बड़े संभाले हो। आ, आ, आ। ओ, ओ। ओ, आ, आ, हई। आ, आ, आ। ऐसे, आ। अरे वो माही, माही मेरे छाती। थोड़ा भी तोला शरम नहीं है रे। अउ ते कैसे रे भस्मासुर? दोनों भाई बहिनी नाक में चूना लगा के घूमो रे गली गली। आई, ते कैसे मुंडी हो गए रे मुंडी? ए दे भाई, लोग लई मजा मन के भगवान के आरती थारी ला फेंके रहे हो भाई। हाँ, हाँ, हाँ। उनका भगवान ला गारी बखाना दे रहे, सब दे टूटी होती रही। ए भाई तो भगवान के थारी ल फेंके ही ततकी चुंदी बाचे है। का भगवान ला फेंक देतिस, डायरेक्ट मुंडी हो जाती। आए ते ऐसे कर, टूरी मन हा चुंदी बाड़े के दवाई लगाथे, ते लगा। का लगाहूं लाला राम? ते हा तोरई तेल लगा, तोरई तेल। मोला मारता बिलाई। एतिया अकबर सिंह। एतिया जल्दी। इतना पाप करे हस जेकर कोनो हद नहीं है। हाँ, हाँ। और अभी तक तोला गलती के एहसास नहीं है, नहीं है, नहीं है, गलती के एहसास नहीं है रे। तोला ये पूछथों रे। हाँ। भांची भांचा का समान होथे रे? का मान हो भाटो? वाह, इतना भी तोला होश नहीं हे रे। हाँ, जान रहे, जान रहे। अच्छा। भांची भांचा ला, दीदी हमर घर ले गिस त भांची भांचा मन आइस। हाँ, सुरता कर ले बढ़िया। अब हमर घर दीदी नहीं आतिस त भांची भांचा कहाँ ले आतिस? ओला तिहीच जान। त ओकर ले घर डाहन के नत्ता मानहूं ते हिसाब से। का होही रे? भांची भांचा मन। हाँ। मोर लइका होही का? का समान होही रे? त दीदी हमर घर ले गे त नहीं होही? अच्छा, का होही? बेटी बेटा। बेटी बेटा होही। का होही रे? गंगा, गंगा, गंगा। गंगा जइसन का कर? मार पीट के निकला दे। मार पीट के ते निकाले, पइसा ल कोन चोराइस? मैं हा। अच्छा, अउ तोला तो बड़ चौपाई घला कथे कथे रे। हाँ, हाँ, कहत रहेंव ना। अइसे का चौपाई रे, मोर सुरता देवा। हाँ। ले लाला राम के बात ला मानथे। हाँ। अउ जे लाला राम के बात ला नी माने, ओमन ला सुक्खा लांघन मारे। सुक्खा लांघन मरइया कइसे इहाँ चाटे ला हस रे? ले बैठ। अउ अभी तक कइसे तोर आँखी फूट गे रे? का, कोन ले? कोन ला माफी मांगना हे, तेकरो होश नहीं हे। देख तोर भांची के सामने। ए, वाह। मोला माफ कर दे, भांची भांचा हो। एक्चुअली का गलती करिस हे मामा? ए जतिक तुहर मन के निकाला करइया, तोर कमीना ममा हरे भांची। घर के पैसा ल कोन लेगे हे? घर के पैसा ल मैं चोराय दाई। घर के पैसा ल तेहा लेगे हस। कलंक लगा दे अपन भांची भांचा ऊपर। हाँ, हाँ। मामा, तोर असन मामा त चुल भर बन गो। नहीं, मोला अतिक मैं ज्यादा शराब पीथों, तहन कुकुर असन सूत जाथों। हमरा से का माफी मांगथस? हाँ, हाँ। ये बैठे हे दाई दीदी, अगर मन माफी दी मोरो ढले, माफी। ये गांव के दाई दीदी मन के कहीं गलती नहीं करे हों। ये मन तो भांटो मारा तहन मार खलखल खलखल हंसत हे। लगथे चार भांटा के मन हा क्लोजअप ज्यादा करे हे। चल भैया माफी मांग लेथों, नहीं साले गब्बर ही हो का कही। अरे वो सब कितने आदमी थे रे? मैं कहूँ, मैं सरकार ले गोली खा। त मोला गोली खा के नहीं मरना हे दीदी हो, मोला मरना हे सोयाबीन के बरी खा के मरना हे। चल भैया, क्षमा मांग लेथों, नहीं भांटो ही तानो मारी साले। आदरणीय लेडीज एंड जेंटलमैन हो, बूढ़े हेडमास्टर गवर्नमेंट मिडिल स्कूल, सभागृह भाई बंधु, आज छोटे से कव्वाली बोलना चाहता हूँ। चल रे मटके टमक, तू ये बहुत दिन बुढ़िया है। भारत माता की, भारत माता की वाले। अच्छा, कइसे इहाँ के हेडमास्टर बन के भाषण देत हस रे? त हम छत्तीसगढ़ी में नहीं मांगन ना। त छत्तीसगढ़ी बोले लिया हे? नहीं आजी। त कइसे अंग्रेज के औलाद हस का रे? अंग्रेज मन मोर मौसा हे। वो हर मसिया डारी हे डारी। मत मार। ये दिया निकालिए। मारथा ठंड। अभी तक के तोला इतना भी अक्कल नहीं हे रे। इतना गलती करे, इतना गलती करे, जेकर कोनो हद नहीं हे। अब कइसे तोला माफी मांगे घला होश नहीं हे, बताए लगही रे। कोन ला मांगबो? वाह, ये बैठे हे, यही तो समाज गंगा हे रे। त इमन दिही? त इमन नी दिही त कोन ह दिही रे? मोला शायद लगत दिही कथत हे। कइसे रे? एमन ला ते दिही कथस भांटो। हाँ। त मोला दिही त के बजे दिही? अच्छा। का सांझ के दिही? हाँ। धुनी जे रुकहूं त। साले, कइसे इमन ह तोर बिगाड़ करे हे रे? ते माफी दिही कथस। अरे ते माफी नी दिही त कोन माफी दिही रे? ले ने घात दिया, माफी मांग दे। अउ के बिगाड़ करे वो दिन कोन ला कल पूछे रहे गाँव में? हमर दीदी करे कि तसला करे? त तोर दीदी हे जाके पूछ ले ना रे। वाह, दीदी मुंडी होथे त पगली हो जाथे। कइसे रे? होथे, होथे, काला काला दिखाथे, होथे। पगली हो जाथे, पगली हो। ओइसने पढ़त रहा ना, ओइसने दादा मुंडी कर रहा हे नी। हाँ। पढ़त रहे त एकर में बड़ जुआं हो गे रहा हे। हाँ। त जुआं होई ताने मुंडी कर दी दादा। कइसे रे? वहू बखत पगली हो गे। हाँ। मैं, चल ना दीदी, स्कूल जाबो, अइसे कहा नी। ते मोर भाई नो हस रे का? त का हस कहा रे? ते मोर हस्बैंड हस का? हस्बैंड हो वाले। ते मांगबे कि नहीं मांगस माफी रे? ले ले घाव ते मांग दे। वाह। ते मांग मांग के टकराहा होबे। अच्छा, मैं माफी मांग के बताहूं तब ते ह माफी मांगबे? एकदम सेम टू you. गलती मैं ही करे हूं। ते जइसन कबे तइसने कहूं। कइसे करना हे बता। एक बार मात्र बताहूं मांग के माफी। हाँ, हाँ, कइसे बोलना हे? दोबारा नहीं बताओं मैं। जी, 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 जी। दोनों हाथ ला जोड़ लेबे। अइसे? हाँ। हाँ। देखो दाई ददा हो, तुही मन समाज गंगा हो। देखो दाई ददा हो, तुही मन समाज गंगा हो। मैं अपन दीदी भांटो खा के 50,000 पइसा ल चोरी करे हूँ। अउ मैं अपन सग्गे भांची भांचा ऊपर इंजाम लगाए हूँ। अच्छा। अउ वो घर से मैं ह बाहर निकलाए हूँ दाई ददा हो। हाँ, हाँ, हाँ। आज से अइसन गलती नहीं करों। हाँ। मोला माफी देव कइसे? अच्छा, अब एला देखिए। अइसे जमा हो दोनों भाई बहिनी रे। एक घर से मोला निकाला करवात हो, वाह रे, वाह रे। लोहिना दादा रोड़ लोहिना। अब एला तो देखता हूँ, एला सुन रहा। एती आ रे कालिया, एती आ रे, एती आ रे। ए लाला राम, तोला पूछथों। सेम टू you. एक बार माफी मांग के बता भाटो। हाँ, हाँ। सेम टू you माफी मांगहूं कहे त कइसे मोला घटकाय बर? कइसे? मैं जानत रहेंव तोला मारही कहिके। अच्छा, अभी मौका मिले हे, तेकर ले एकाध बार जमा लेंव कहे। ले मांगत हंव। मांग जल्दी। दाई हो, नहीं, नहीं, दीदी हो, दीदी हो, है ना? काबर गलती करे मोर दीदी के? तेकर सेती जतिक चार भांठा म बइठे हो, ते मन ला बाइज्जत दीदी मानथों। मोर जइसे लाला राम ला सेप्टिक के पानी म डूब के मर जाना चाहिए। ना मोर दीदी ल छोड़ेंव, ना मोर भांची भांचा ल छोड़ेंव, ना ओकर पइसा ल छोड़ेंव। खास करके गलती करेंव दीदी मन के, ते जतिक बइठे हो ते मन ला मैं दीदी कथों, तहू मन मोला भाई मानत हो दीदी हो। लाला राम जाड़ में अब्बड़ मार खाइस वो। है नी, जे जे मोला भाई मानत हो ते मन बाइज्जत माफ कर दूहू। अउ जे मन मोला भाई नहीं मानत हो, ते मन घर जाए जान दू दू चप्पल दूहू। काबर एक ठन दूहू ते तुंहरो काम नहीं जमे, दोनों ल दूहू त मोर बाई पहिरही। अउ तहू मन कान खोल के सुन ले, तुंहरो घर टूरा लइका जनमही, रोगहा के लाला राम नाम मत धरहू, वरना मेरे टाइप के कमीना हो जाए। अउ कान खोल के सुन ले दीदी हो, नाचा बंद होही, सबके घर में थारी लोटा ल धर के जाहूं, चाहे तुंहर बस्ती कतको बड़ रहय, मैं गली गली किंजरहूं, सबके घर में जाहूं, तुंहर लइका मन के गोड़ ल धो धो के पीहूं। भले तुंहर बस्ती भर पियई के मारे मोर पेट ह क्यों ना यहाँ बड़ हो जाए। मैं जाहूं मोर गांव मासूल कसा, अउ मोर गांव मासूल कसा म जाके 15,000 के मोटर पंप लगाहूं, अउ मोटर पंप लगा के इहां के पानी ल तिरवाहूं। अइसन गलती नइ करों, मोला क्षमा कर। तोला बोले लागे रे हत्यारी। मोला माफी कर दे बेटा। माँ, अइसने माफ कर देथे कहिके मोर पाँव में गिरत हे तिहा। महूं तोर बार बार हाथ जोड़े तोर पाँव परेंव। धक्का मार के घर ले बाहर कर दिस। गली गली मोला भीख मंगवा दिस। मोर तने के कपड़ा ला निकाल लिस। आज ते मरे हुए माँ के मांस ला खवा के 50,000 चोरी के इल्जाम लगाय। माँ, जब लइका छोटे रथे, सबसे पहिले अपन माँ के शब्द निकालथे, लेकिन वो माँ के नाम ला तें कलंकित करे हस। मोला का माफी मांगथस या? ये बइठे चार गंगा, अगर ये मन माफी दिही मोर ले माफी। मोला कोन माफी दिही बेटी? सुनत हो दाई हो, सुनत हो बहिनी हो, जइसन मैं गलती करेंव वइसन तुमन मत करहू। मोला माफी कर दूहू, माफी कर दूहू, माफी कर दूहू। बाबूजी। हाँ, आज सूरदास। माँ ला माफ कर दे बाबूजी। माँ ला माफ कर दे कथस सूरदास। हाँ बाबूजी। चार समाज गंगा तोर माँ ला माफ कर दे, मोर दिल ले माफ हे सूरदास। लेकिन रहा सवाल अपन गलती के हे ना, अउ सबसे बड़ी बात गलती के प्रायश्चित करना चाहिए। गलती के प्रायश्चित करथे वो बहुत बड़े क्षमा होथे। हाँ बाबूजी। ठीक हे, मोर दिल ले क्षमा हे लाल। हाँ लाला राम। वो बहुत बड़ा गलती करे, क्षमा कर दे। ठीक हे लाला राम, बिल्कुल क्षमा हे। बहिनी, मोला क्षमा कर दे बहिनी। बहिना, हाँ भाई। आज के बाद अइसन गलती नइ करन बहिनी। नइ करन लाला राम। साले भांटो अब्बड़ मारथे ना। देख ना, तोला इतना मरई मारिस, इतना मरई मारिस, तोला मुंडी होत ले मारिस। ते ह मुंडी हो गे, अब मैं ह कुंडी हो गे। आज के बाद अइसन गलती नइ करन दीदी। कान चाप के छेद जा। भांटो। हाँ लाला राम। मोर एकदम भर गे भांटो। पाप के घड़ा तो भर गे लाला राम। लेकिन एक उपाय हे। अइसे का उपाय हे? ते जब भी भांची भांचा के शादी करबे, हाँ। सबले पहिली मोला निमंत्रण देबे। तोला कइसे भूल सकथों लाला राम? मैं जब तक भांची भांचा के शादी में, हाँ। 2 लाख के सामान नइ टिकहूं, अच्छा। मोला चैन नइ पड़े भांटो। अइसे 2 लाख के का सामान ला टिकबे लाला राम? कहीं नइ टिकहूं, नइ टिकहूं। एक आध ठन खसवा कुकुर ला। वो सब टिकबे तो लाला राम। हाँ, हाँ। तोर पाप के घड़ा हाँ, हाँ। जेकर कोनो नइ रही लाला राम। हाँ, हाँ, हाँ। जब भी तोर भांची भांचा के शादी ले करहूं। जी, जी। अउ ते शादी में आबे अउ सर्वप्रथम तोर भांची भांचा के चरण धोबे। हाँ, हाँ, हाँ। अउ अमृत समझ के पीबे, उही दिए भवसागर से ते पार हो सकथस लाला राम। मैं हा भांची भांचा गोड़ ला धो पीहूं। भले भांची भांचा मन कहीं खुदे आय। हाँ। लेकिन आज के बाद अइसन गलती नइ करंव भांटो। हाँ। मोला क्षमा कर दे। ये ठीक हे, मोर दिल बिल्कुल क्षमा हे लाला राम। अरे हमर छत्तीसगढ़ ह बहुत भोला भाला देश हे भांटो। भोला भाला देश हे। अरे हमर छत्तीसगढ़ के मन इतना दयालु हे। हाँ। कतना बड़े गलती होय लेकिन माफी कर देथन। कर देथन। तोरो घर कोई कमइया नइ हे भांटो। कमइया नइ हे। हाँ, ये ला अपन भाई समझ के, हमर बेटा समझ के, हाँ। मोला तोर तीर में अपना ले भांटो। ले ठीक हे, मोर घर में रख लेहूं लाला राम। इही ला कथे भांटो। का कथे? अरे बैरी बैरी मन मितान हो गे गा। अरे बैरी बैरी मन मितान हो गे गा। हमर देश हा महान हो गे गा। हमर देश हा महान हो गे गा। हमर देश हा महान हो गे गा। मितान होगे ना। बैरी बैरी मन मितान होगे ना। बैरी बैरी मन मितान होगे रे। हमर देश हा महान होगे ना। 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 हमर देश हा महान होगे।